मछरी डोरी ला कांटा के छोटकन मुंह ले पार कर, फेर कांटा के चारों डहर छह बेर लपेट दे, अउ फेर ओला रस्सी के फंदा मन डाल के कड़क खींच दे। अगर मछरी के आकार मनखे जैसन होथे, त 1 इंच चौड़ा स्टेनलेस स्टील के कांटा पूरा हो जाथे। लेकिन अगर मछरी 2400 पाउंड ले ज्यादा बड़े व्हाइट शार्क होथे, त कांटा ला लगभग 10 इंच के ठोस स्टील के बनाना पड़थे। ओला ऊपर खींचे बर तोर ला एक ठन अइसन क्रेन चाही, जे एक कार ला उठा सके। लेकिन अगर तोर मन मेगालोडन ला फंसाए के सोच हे, त कांटा 3 फीट ऊंचा, 7 इंच मोटा होही, अउ चारा मन ब्लूफिन टूना लगाना पड़ही। अउ ओला बाहर निकाले बर तोर ला आज ले कम से कम 10 गुना ज्यादा ताकतवर मांसपेशी चाही। अगर ते कोनो मछरी ला समुंदर ले निकाल के भोजनालय मन फेंक देबे, त वो जल्दी मर जाही। इही सेती के मीठा पानी मन नमक नहीं रहिथे, अउ वो मछरी बहुत ज्यादा पानी सोख लेथे, जिन ले ओकर अंदरू अंग सूज जाथे। लेकिन अगर ते एक ठन बुल शार्क ला मीठा पानी मन डाल देबे, त वो पागल जैसन पेशाब करे लगही। वो अपन सामान्य मात्रा ले 20 गुना ज्यादा पेशाब बाहर निकारी। इही तरीका ले वो ज्यादा पानी ला बाहर निकाल देथे, अउ इही बखत ओकर पिछला हिस्सा मन एक खास ग्रंथि रहिथे, जे ओकर देह मन नमक ला रोक के रखथे, अउ इही सेती ओकर खून मन नमक के संतुलन बन के रहिथे। इही कारण हे कि असल म ते कोनो घलो पानी म बुल शार्क के हमला झेल सकत हस।